है दौलत चीज लुटाने की, है दौलत चीज लुटाने की, ये बार बार नहीं आती है। अरे शराब स्वर्ग का दरवाजा, दुनिया इसे पीती खाती है। साथियों, एक लड़का बिल्कुल शराब की लत में अपने ताऊ जी के पास जाता है कि मुझे घी दूध कुछ नहीं चाहिए ताऊ जी, सिर्फ दारू चाहिए, दारू। और किस तरीके से दोनों ताऊ बेटों में किस तरीके के सवाल जवाब होते हैं, लेके आ रहे हैं भाई देवेंद्र यादव और संजय शर्मा। बेटे संजू। कहिए ताऊ जी। इस बाल अवस्था में हाँ। ये इतना बुरा शौक जो आज तू दारू पी रहा है, किस लिए बेटे? ताऊ जी, ये मेरा शौक नहीं, ये मेरी मजबूरी है। और ये तो मैं ही जानता हूँ क्या? कि मेरे दिल पर क्या सदमे गुजरते हैं। बेटे, इन सदमों को छोड़ और मेरी बात सुन पहले। सुनाइए ताऊ जी। तेरी उम्र गी दूध पीण की, या बोतल बाहर बगा दे नै। हे रै तू के जाने ताऊ जी इस लाल परी के फायदे नै, तू के जाने ताऊ जी इस लाल परी के फायदे नै। ए तेरी उम्र की दूध पीण की, रै तेरी उम्र की दूध पीण की, या बोतल बाहर बगा दे नै। ओ रै तू के जाने ताऊ जी इस लाल परी के फायदे नै, तू के जाने ताऊ जी इस लाल परी के फायदे नै। ए इसका कौन सा फायदा सै रे, इसका कौन सा फायदा सै, या ते दारू नाश निशानी सै। ए रै जो पीवे वो ही जाने या चीज बड़ी मर्दानी सै, जो पीवे वो ही जाने या चीज बड़ी मर्दानी सै। ए घर का नाश करे माणस की, नरक बने जिंदगानी सै। ओ रै आ तू भी दो पैक मार ले, कट जागी परेशानी सै। आ तू भी दो पैक मार ले, कट जागी परेशानी सै। ए करे नशे की बात भूल गया रे, करे नशे की बात भूल गया तू ऊंच नीच के कायदे नै। ओ रै ऊंच नीच ना रह थोड़ी सी, पी ले और पिला दे नै। ऊंच नीच ना रह थोड़ी सी, पी ले और पिला दे नै। और बेटे मोनू, कहिए ताऊ जी। तेरी एक बात की कई दिन से शिकायत आ रही थी। के? गली में कभी किसी को छेड़ देता है, कभी किसी की लड़ जाता, गुथ जाता है। मेरी बात सुन ले। सुना दीजिए ताऊ जी। तू सबसे बोले, तू सबसे बोले गलत नशे में, तेरे शर्म का काम नहीं। दो पैक मारते ही मेरे सामी बोले सारा गाम नहीं, देखे सुबह शाम नहीं। और आती कोन्या नींद ताऊ मेरे, जब तक लग जा जाम नहीं। आती कोन्या नींद ताऊ मेरे, जब तक लग जा जाम नहीं। ए जैसी गेरे आदत पड़ जा रे, जैसी गेरे आदत पड़ जा, तू अपने बदल इरादे नै। और आज नशा कुछ घाट हुया, तू थोड़ी सी और ला दे नै। आज नशा कुछ घाट हुया, तू थोड़ी सी और ला दे नै। और बेटे मोनू, कहिए ताऊ जी। मेरी बात सुन ले। सुना दीजिए। इसकी दर कितनी होती है, इसकी इज्जत कितनी होती है दारू पीने के बाद? ताऊ जी, तुम क्या जानो ये दारू क्या चीज है, ये आदमी को भी क्या से क्या बना देती है। अच्छा। हाँ। एक कुत्ते गीदड़ की दर हो जा, या ते दारू इसी गिरावे सै।